कान के बाली मा, होठ के लाली मा, कान के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। संगवारी हो, 8 दिसंबर के फिल्म आवत हे, अउ देखे बर जाहू, अउ नहीं जाहू ना, त इसने नहीं सका भाई, मैं बता देता हूँ। बहुत मेहनत से फिल्म बनाए हन, फिल्म देखे बर जरूर जाहू। जोहार। नमस्कार, जोहार हवे, मैं गुलशन देवांगन और एक बार आपके फिर से स्वागत है सीजी नेटवर्क में। संगवारी, अब जैसे कि आप जानते हो, सीजी नेटवर्क में हम जो है छत्तीसगढ़ी फिल्मी जगत से नवा नवा खबर लेके आते रहन। फिल्मों के, जब तक फिल्म कब आवत है, कैसे आवत है, ये फिल्म मन के बारे में हमन सीजी नेटवर्क में लेके आते रहन। तो इसने आज हमर साथ हवे छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग बोल सकते हो भाई ला, और गाना भी लिखथे और भाई के चैनल में बिकट अच्छा अच्छा गाना घलोक आथे। और ये फिल्म जो है, आप पीछे बैकड्रॉप में देख सकते हो, फिल्म गुइयां, छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां, जो आपके नजदीकी सिनेमाघर में जो है 8 दिसंबर को आने वाला है। ये फिल्म के कुछ कुछ गाना ला भी ओमी भाई लिखे हवे और ओमी भाई से भी बात करथन, गोठ बात करथन। सर, आपके स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद सर, अउ आपके चैनल के माध्यम से आपके जम्मो दर्शक दीर्घा मन ल भी मोर तरफ से जोहार, अउ बहुत बहुत धन्यवाद मोर इंटरव्यू लेते तेकर वजह से के लिए। अच्छा, ओमी भाई, ऐसे है कि फिल्म जो है, आप ये फिल्म के गाना या फिल्म के प्लानिंग कैसे करे हो फिल्म गुइयां के? आप सब एक ही टीम वाला हरो, अमलेश भाई, आप। वो टाइम जब टिकटॉक चलत रहिसे, ओकर पहले यूट्यूब में हमन काम करत रहेन। जब हमर मन के ये रहिसे कि हमन अपन हिसाब से काम करबो, अपन स्टोरी, अपन स्क्रिप्ट अउ अपन हिम्मत में फिल्म बनाए के कोशिश करबो, हमर से जो बनही। अउ हमन जितना भी अपन से प्रयास करे हन, आज ये ओकर रिजल्ट हरे। अउ बस आप सबके सामने रिजल्ट आत हे 8 दिसंबर के। फिल्म के गाना, आप ये फिल्म के गाना कौन कौन सा गाना लिखे हो? अभी आप मन कहत रहे हो बहुत सारा गाना लिखे से, त मैं ये फिल्म में ना सिर्फ एक गाना लिखे हूँ, जेकर नाम है कान के बाली। और बाकी ला हमर नवल दास मानिकपुरी जी लिखे हुए। हाँ। अच्छा, ऐसे कि जब राइटर जो है ना गाना लिखथे ना, तो वो एक मूड के साथ लिखथे, यानी एक अच्छा कंपोजर भी रहिथे गाना के, तो कंपोज भी आप करे हो? नहीं, कंपोज मैं नहीं करे हूँ। पहली के जो गीत रहिसे ओला मैं कंपोज करे हूँ, एला कुछ हल्का तोड़े मरोड़े गे हे, ओकर बाद के रिजल्ट हरे हे। हाँ, तो फिर गाना मैं बना रहे हूँ, तो अमलेश ला लगिस कि गाना मैं फिल्म में यूज करूँ, और वो गाना आज यूज होए फिल्म में। बहुत सुंदर। हाँ। अच्छा, आप एक आध हुक सुनाते हो गाना के? गाना के? ई गाना कान के बाली के ना? कान के बाली मा, होठ के लाली मा, कान के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। बस भैया, मोला ज्यादा गाना नहीं आए। गरियाबंद क्षेत्र से रहिथो आप मन, है ना? वो जो इलाका है, बहुत गाँव, मतलब, गाँव इलाका है, अंदर इलाका है, जहाँ पर नेटवर्क के भी व्यवस्था नहीं रहा है, जहाँ से आप काम करत हो और ये फिल्म के बारे में कैसे प्लान करे हो, कैसे, यानी कैसे, ये बहुत मुश्किल चीज। मुश्किल चीज तो रहिसे, लेकिन अब कोई चीज ला लगन से चाहबे त मुश्किल हा नामुमकिन नहीं होय, वो धीरे धीरे आसान हो जाथे। इसे पहली इसे रहिसे कि हमन जब यूट्यूब वगैरह मन वीडियो बनान त अपलोड करे बर नेटवर्क नहीं रहे ना, त हमन ला अपलोड करे बर छत में चढ़े लगे। अब तो खैर बहुत सारा चीज मन डिजिटल हो चुके हैं, तो अब थोड़ा से आसान हो जाथे बहुत कुछ काम करना, और लोग बाग मन से अच्छा परिचय भी है, तो फिर काम पहले की अपेक्षा बहुत आसान हो जाता है। हाँ। अच्छा, ये फिल्म जो है, पहले फिल्म अमलेश भाई के आरिसे जो छत्तीसगढ़ के इतिहास में शामिल हो गए, कमाई के मामला में भी फिल्म बहुत अच्छा है, एकर रिव्यू के मामला में आप ला का लगथे, जो 8 दिसंबर के भाई के फिल्म आथे, वो कैसन रिस्पॉन्स आ सकथे या अभी के रिस्पॉन्स? यह एक अलग अनुभव रही। जी। छत्तीसगढ़ के जतका कलाकार हे तिकर मन बर, फिल्म इंडस्ट्री के कलाकार हे तिकर मन बर, अउ देखइया मन बर भी। जी। मोला लगथे कि फिल्म ल देखे के बाद ना आदमी के टेस्ट ह थोड़ा से इंडस्ट्री बर चेंज होत होत जाही, अउ थोड़ा से इसने डिफरेंट टाइप के मूवी ला आदमी मन ह देखना शुरू करही, ऐसे मोला लगथे। मैं बहुत कुछ ऐसे नया चीज है जेला आप ला फिल्म में ही देखे के बाद पता चलही। अच्छा, फिल्म में जो हवे, आप जैसे आप बहुत सारा यूट्यूब वीडियो में भी आप कॉमेडी कैरेक्टर के रूप में आत रहिथो, ये फिल्म में आपके कैसन कैरेक्टर हवे? ये फिल्म में ना मोर कोई कैरेक्टर नहीं, मैं सिर्फ गाना लिखे हूँ। और पहली जब हमन फिल्म लिखे रहेन, त आपसी कास्ट करके लिखे रहेन, वो फिक्स नहीं रहिस हे, एक कैरेक्टर ला ते करबे, एक कैरेक्टर ला मैं, ऐसे करके। लेकिन वक्त और हालात कुछ ऐसे रहिस हे कि कास्टिंग मन चेंज हो गए। और जो भी है, वो परफेक्ट आदमी मन ला मिले हुए, ऐसे नहीं है कि ये रोल ला ए करे नहीं जानिस हे, ये रोल ला वो करे रहतिस। एकदम परफेक्ट चुनिंदा चुनिंदा आदमी मन ला मिले है रोल। फिल्म, आप पहली बार ही शायद फिल्म में ये गाना। ये वाला। ये फिल्म में मोर पहली बार गाना है, और वैसे तो मैं दो फिल्म कर चुके हूँ, फिल्म मन आए नहीं है। एक शूट वगैरह के एक्सपीरियंस कैसे रहिस फिल्म में, आप शूट पे रहे हो? नहीं, ये फिल्म के शूट में ना, मैं दूसरा जगह फिल्म के शूट में चल रहा हूँ। हाँ, हाँ। तो कुछ सिग्नेचर बताते हो आप, ओकर सिग्नेचर के साथ अपन इंटरव्यू ला एंड करते हैं। का चीज के सिग्नेचर का? Comedy signature. त संगवारी हो, 8 दिसंबर के फिल्म आवत हे, अउ देखे बर जाओ, अउ नहीं जाओ ना, त इसने नहीं सका भाई, मैं बता देता हूँ। बहुत मेहनत से फिल्म बनाए हन, फिल्म देखे बर जरूर जाओ। जोहार। जोहार। अबे हमन गोठ बात करेन ओमेश टायलो जी से। आप ला कैसे लगिस ये गोठ बात, नीचे कमेंट सेक्शन में आप बता सकते हो। भाई से अगर कुछ भी प्रश्न हवे तो आप ओमी भाई ला डीएम कर सकते हो, ओकर इंस्टा पेज में। सीजी नेटवर्क से भी घलोक डीएम कर सकते हो अगर आप ला कोनो प्रश्न हवे। और अगर भाई ला भी डीएम करो, क्वेश्चन उचित रही तो जवाब आप ला मिलही। तो बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन ब्रह्मा निषाद के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद।